ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। नवा रायपुर म चलत 3 दिन के राज्योत्सव के आज होवत हे समापन। कार्यक्रम म उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह मुख्य अतिथि के रूप म होही शामिल। विशेष लोगन मन ल दिही राज्य अलंकरण पुरस्कार। केंद्र सरकार ह मेधावी पढ़इया लइका मन ल वित्तीय सहायता दे बर पीएम विद्या लक्ष्मी योजना ल मंजूरी दे हे। अउ छठ महापरब के दूसर दिन आज लोहंडा अउ खरना के रसम होइस। छठ उपास माईलोगिन मन के 36 घंटा के निर्जला उपास शुरू होगे हे। अब समाचार विस्तार ले। नवा रायपुर म चलत 3 दिन के राज्योत्सव अउ राज्य अलंकरण समारोह ह आज खत्म होवइया हे। ए समापन कार्यक्रम म उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। उहें, कार्यक्रम के अध्यक्षता राज्यपाल रमेन डेका ह करही। एती मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह विशिष्ट अतिथि रही। ए बेरा म उपराष्ट्रपति श्री धनखड़ ह आने-आने क्षेत्र म अच्छा काम करइया लोगन मन ला छत्तीसगढ़ राज्य अलंकरण सम्मान ले विभूषित करइया हे। बता दन के राज्योत्सव के शुरुआत 4 नवंबर के मध्य प्रदेश के मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव ह करे रहिन। राज्योत्सव के बेरा कार्यक्रम वाले जगह म हरेक दिन सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन होवत हे। उहें, कतकोन विभाग कोति ले राज्य सरकार के आने-आने योजना ल लेके प्रदर्शनी घलो लगाए गे हे। राज्योत्सव के आखिरी दिन आज संझा अनुराग शर्मा कोति ले अनुराग स्टार नाइट, मनोज प्रसाद अउ टीम कोति ले मलखम्ब, सवी श्रीवास्तव डहार ले जादू बस्तर, पवनदीप अउ अरुणिता के पार्श्व गायन के प्रस्तुति होही। एखर ले पहिली काली राज्योत्सव के दूसर दिन राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कार्यक्रम म शामिल होइन। ए बेरा म राज्यपाल ह अपन संबोधन म किहिन कि छत्तीसगढ़ ह एक युवा राज्य ले अउ युवा अवस्था म ही ए राज्य ह कतकोन क्षेत्र म अपन प्रतिभा अउ अपन क्षमता के प्रदर्शन करे हे। ओमन ह लोगन मन ले अपन विरासत ल सहेजे अउ छत्तीसगढ़ ल अग्रणी राज्य बनाए के अपील करिन। उहें, मुख्यमंत्री ह कहिन हे कि छत्तीसगढ़ विकास कोति तेजी ले बाढ़त हे। प्रदेश म लोक गायन, लोक कला अउ सबो विधा ल राज्य सरकार ह बढ़ावा देवत हे। ओमन ह कहिन हे कि हमन अपन तीज तिहार अउ मड़ई मेला ल घलो सहेजत हन। विकास बर सबले बड़ ताकत संस्कृति ले ही मिलथे। ए मौका म छत्तीसगढ़ नैसर्गिक पर्यटन पत्रिका अउ संस्कृति विभाग के पत्रिका बिहिनिया के विमोचन करे गिस। राज्य स्थापना दिवस के मौका म बलौदाबाजार के पंडित चक्रपाणि स्कूल मैदान म चलत कार्यक्रम म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ खेल एवं युवा कल्याण मंत्री टंकराम वर्मा ह शामिल होइन। ए बेरा म प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के हितग्राही मन बर ई-रेत संगवारी एप्लीकेशन 1.0 लॉन्च करे गिस। उहें, करियर काउंसलिंग बर करियर इन्फॉर्मेशन सेंटर के शुभारंभ होइस। ए कार्यक्रम ल संबोधित करत हुए श्री जायसवाल ह किहिन कि डबल इंजन के सरकार ले छत्तीसगढ़ ह विकास कोति बाढ़त हे, त उहें मंत्री श्री वर्मा ह कहिन कि राज्य सरकार ह विकसित भारत के सपना ल साकार करे बर सरलग काम करत हे। केंद्र सरकार ह मेधावी पढ़इया लइका मन ल वित्तीय सहायता दे बर पीएम विद्या लक्ष्मी योजना ल मंजूरी दे हे। एला लेके नई दिल्ली म मीडिया ले गोठबात करत हुए सूचना अउ प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह किहिन कि लइका मन उच्च शिक्षा बर बिना कोनो जमानत के ऋण लेके पात्र होही। श्री वैष्णव ह बताइन कि सरकार ह भारतीय खाद्य निगम बर 10,700 करोड़ रुपया के इक्विटी के निवेश ल घलो मंजूरी दे दे हे। नीति आयोग ल लोगन मन म जल प्रबंधन अउ संरक्षण के जागरूकता बढ़ाए बर आज ले 15 दिन के जल उत्सव के शुभारंभ करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पाछू बछर दिसंबर महीना म होए मुख्य सचिव के सम्मेलन के बेरा नदी उत्सव के जइसे ही जल उत्सव मनाए के विचार राखे रहिन। फेर नीति आयोग ह कहे हे कि 24 नवंबर तक 20 ठिन आकांक्षी जिला अउ प्रखंड भर म मनाए जाही। एखर आयोजन जल शक्ति मंत्रालय के राष्ट्रीय जल जीवन मिशन, पेयजल अउ स्वच्छता विभाग कोति ले करे गे हे। एखर चलत विशेष मनखे अउ स्थानीय नेता डहार ले जल बंधन संकल्प दिलाए जाही अउ जल संपदा ऊपर जरूरी जानकारी दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। बेमेतरा जिला म नवागढ़ थाना क्षेत्र के झांकी गांव म आज एक ठिन पिकअप गाड़ी ह पलट गे। ए घटना म करीबन 25 मजदूर मन घायल हो गे, जेमा म ले पांच के स्थिति गंभीर बनाए हुए हे अउ ओमन ला तुरते इलाज बर नवागढ़ के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे। रायपुर के डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल के तीसर मंजिल के नवा ट्रामा सेंटर म लगे आगी म कोनो भी मरीज अउ मेडिकल स्टाफ के नुकसान नइ होए हे। फेर अभी आगी लगे के कारण पता नइ चल पाए हे। स्वास्थ्य मंत्री ह चिकित्सा महाविद्यालय के डीन डॉक्टर विवेक चौधरी ला घटना के जांच तकनीकी टीम ले करा के रिपोर्ट दे बर कहे हे। संगे संग ओमन 3 दिन के भीतरी नवा ट्रामा सेंटर ला ठीक करे बर घलो कहे हे। पुलिस विभाग म सूबेदार, उप निरीक्षक संवर्ग अउ प्लाटून कमांडर भर्ती परीक्षा 2021 म 975 खाली पद बर 959 उम्मीदवार मन के चयन होए हे, जेखर सूची पाछू 28 अक्टूबर के पुलिस विभाग के वेबसाइट म डाल दे गे हे। ए चयन प्रक्रिया म शामिल उम्मीदवार मन कोति ले शारीरिक दक्षता परीक्षा अउ साक्षात्कार म मिले अंक के जानकारी ह घलो पुलिस विभाग के वेबसाइट म हवय। फेर उम्मीदवार मन के मुख्य लिखित परीक्षा म मिले नंबर के जानकारी व्यापम कोति ले दे जाही। रायगढ़ जिला म अवइया 4 दिसंबर ले अग्निवीर भर्ती रैली होही, जेकर बर अभ्यर्थी मन ला प्रवेश पत्र दे दे गे हे। प्रदेश के सबो 33 जिला के पुरुष उम्मीदवार मन बर अग्निवीर जनरल ड्यूटी, अग्निवीर तकनीकी, अग्निवीर ऑफिस असिस्टेंट, स्टोर कीपर अउ अग्निवीर ट्रेड्समैन जइसे कतकोन पद म भर्ती करे जाही। ए भर्ती रैली ह 12 दिसंबर तक चलही। रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनई बर सेजबहार के इंजीनियरिंग कॉलेज म बनाए गे स्ट्रांग रूम के आज सामान्य प्रेक्षक जी रेखा रानी ह निरीक्षण करके तैयारी ल देखिन हे। ए बेरा म ओमन ह अधिकारी मन ल निर्देश दीन कि मतदान के सामान अउ बैलेट बॉक्स के सुरक्षा सुनिश्चित करे जाए। संगे संग ओमन ह किहीन कि चुनाव आयोग के सबो सुरक्षा मानक के हिसाब से स्ट्रांग रूम के देखरेख करे जाए। छठ महापरब के दूसर दिन आज लोहंडा अउ खरना के रसम होइस। आज संझा ले छठ उपास माई लोगिन मन के खरना के संग 36 घंटा के निर्जला उपास शुरू हो गे हे। छठ महापरब आयोजन समिति के अध्यक्ष राजेश कुमार सिंह ह बताइन कि छठ परब के तीसर दिन काली संझा कुन डूबत सूरज ला अर्घ दे जाही, जेकर बर रायपुर के महादेव घाट म 30,000 ले जादा लोगन मन के जुरे के संभावना हे। यात्री मन के सुविधा ला ध्यान म राखत हुए भारतीय रेलवे कोति ले दुर्गा पूजा अउ देवारी तिहार के बाद अब छठ पूजा बर घलो स्पेशल ट्रेन चलाए जात हे। रेलवे डहार ले एसो 7,724 विशेष गाड़ी चलाए जात हे, जबकि पउर साल 4,500 विशेष गाड़ी चलाए गे रिहिस। उहें, दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले रायपुर, सनतनगर, दुर्ग अमृतसर अउ बिलासपुर हडपसर के बीच छठ पूजा स्पेशल ट्रेन के सुविधा दे गे हे। सनतनगर रायपुर के बीच दू फेरा में चलाए जात ए ट्रेन ह सनतनगर ले रायपुर बर 7 अउ 14 नवंबर के रवाना होही। त उहें, रायपुर ले सनतनगर बर ए ट्रेन ह 8 अउ 15 नवंबर के चलही। अइसन हे, दुर्ग अमृतसर स्पेशल ट्रेन ह दुरुग ले 7 अउ 10 नवंबर के अउ अमृतसर ले 9 अउ 12 नवंबर के दू फेरा बर चलही। उहें, बिलासपुर हडपसर स्पेशल ट्रेन ह बिलासपुर ले हडपसर बर 8 नवंबर के अउ हडपसर ले बिलासपुर बर 9 नवंबर के एक फेरा बर चलाए जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। नवा रायपुर म चलत 3 दिन के राज्योत्सव के आज होवत हे समापन। कार्यक्रम म उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह मुख्य अतिथि के रूप म होही शामिल। विशेष लोगन मन ल दिही राज्य अलंकरण पुरस्कार। केंद्र सरकार ह मेधावी पढ़इया लइका मन ल वित्तीय सहायता दे बर पीएम विद्या लक्ष्मी योजना ल मंजूरी दे हे। अउ छठ महापरब के दूसर दिन आज लोहंडा अउ खरना के रसम होइस। छठ उपास माईलोगिन मन के 36 घंटा के निर्जला उपास शुरू हो गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।